बता ले, 20 बार न्यू कह रखी है, दरी नै धो के अंदर दे, इसनै लेगी रे ढक देगी। के सांग सै री यो? ला। ये करके दिखावेगी, तोड़ेगी के इसनै? अच्छा, हाथ लगाण तै टूटै है यो। जब ना नाट रखी है अक इस बुलेट कै कोई हाथ ना लगाया करो, जरूरी के हमने छेड़नी आ? तो तेरे बाप का तो इसके ढकण की चादर भी ल्यान्दी। हाँ। मेरी ल्याई होड़ी चादर क्यों ढक रखी इस पे? थारे ढूंढ में के सै, सारा मेरा बाप ए दे देवे, थोड़ा दे रखा है के पहले ही? अच्छा, मन्ने तो बेरा ए कोन्या था तेरे बाप ने इतना दे रखा है, तांगड़ियां तो सरकाणा पड़े सै। दे रखा सै, इसमें भी शक सै के? एक बार भीतर नै झांक के देखिए, क्यां की कमी सै? मैं इनको फालतू ना बोल रहा, भर रखा है देड़िया तई। शर्म तो सै कोनी बेशरम के। शर्म तो तेरै कोनी। मैं इनको फालतू नहीं। ना तो क्या कर देगी? पाड़ के सुखा दूंगी। हाँ, तेरे हाथ पास है। रखा है माँ, डट जा कर किसे टाइम तो। के बात भाई, दुनिया दे है डांडे, म्हारे घर तो यो ले रखा है, म्हारे घर तो यो ले रखा है। जब दुनिया दे थी डांडे, तो दुनिया ने लियांदे इस घर में, मन्ने क्यों लेके आओ थे? देख ले, बोलना देख ले इसका। डट जा करे। मन्ने क्यों कहे है, तेरी माँ ने ना डटदा? क्यों माँ के भाज के जा किते? मैं मान जा माँ। भाज के। मैं इनको मेरे से ना बोल रहा है, धर दूंगी मैं ले। क्या बहुत हो गई? सुन्नी ना फिरदी। हाँ, सुन्नी कोनी फिरदी, तेरा तो चार पांच गाम लाग रहे सै। ले। सुन्ने तो हमें फिरां सां। यो ले, ले, पो दे इसका माँ, ले, ले। हाँ। या मर जाएगी, तू जेल में चली जाइए। अमित, के है भाई? अरे, जो तन्ने न्यू ही ल्याणी थी, तो मेरा मुंह माथा फूक दे रे। माँ, ब्याह करके ल्याऊं और, पर कोनी माने इसके घर के। अरे, तू कोसा मान गया? माड़ी मोटी शर्म तन्ने ना आई के? कोनी माने इसके घर के। ना, ना, ले लो ना धन, ल्याई ना ट्रक भर के ने, जचा लो भीतर ने, खाली पड़ा एक सोफा तो। मैं इनको इतनी ऊंची ऊंची ना बोल रहे, ठीक सै? क्या हो गया फिर? तन्ने धन ले रखे तो तन्ने सारे मोरी में का काढ रखे सै, कौन सी तरह काची छोड़ दी? भाभी, तेरै सुहान कोनी होई के ब्याह कर लिया मैं? ना, ना, एक दो और लियांदा, मेरे तो दाऊ सुहान है। क्यों, धर्मशाला सै या? हैं? हाँ, इब धर्मशाला सै के, हमने बेरा सै के, अभी ब्याह करके लेके आओगा। ये बता दी ना, ब्याह करके ले आया हूँ। अरे चाल भीतर ने, या तो नहीं आ जाए माँ। जागी। के बात है, के हूँ? लगा ले छाती का है, जा। लगाऊंगी फिर। एक जुन सी बेल आ रही है, उसने तो लगा ले पहला। उसके कारनामे ऐसे हैं। हाँ, जा। ए, घर की। जा, दूध का गिलास दे दे उन्हें। बदकार है। मैं आराम तै कहूँ, चाहे तो तेरी माँ ने समझा ले, ना देख लिए फिर। देखण तो लग रहा हूँ मैं, तने कोई कसर छोड़ रखी सै? माँ की बराबर की टक्कर ले सै तू, घाट कोनी किसे बात में भी। इब्बे तो टक्कर ले ही सै, और जब थोड़ी और फालतू बोलगी तो समारू नहीं की दाऊं वाली। शर्म कर ले शर्म, माड़ी मोटी आए गए घरा की समारेगी। माँ सै मेरी, और मेरा घर का समारूंगी। फिर थारे घर के ना, दे रखी तू क्यों कर बोला आए गए घरा की? हैं? क्यों लेके आया था? दूसरी ना ले आंदा। किस्मत फूट रही थी, नू ले आया। रे भाई, इसकी जबान टूट रही सै, न्यू कोनी बेरा घर में बहू आई सै, और चाल पकड़ के आंगली टिंगरी की चाल पड़ी गई। बहू थारा घर में आई सै, मेरा घर में ना आई, अपनी तो संभाल लो। मैं तो नुआ जाऊंगी। मन्ने ना बेरा। बिल्ली है बिल्ली, ईब लकड़ा की सात घर देख के आओगी। इतना सात घर नहीं देख लेगी, इतना घर आओ कोनी ना। बेटा, कमी तेरी सै या। मेरी तो हो ही रही है। सात घर देखा सै, और जै तू ढंग तै हो ना, तो या तो एक घर भी देखती है नहीं, आंख दुख है। माँ, रहने दे, मैं इसका इलाज कर दूंगा, तेरा काट में पाया जाएगा। जमानत कोनी होगी, या थाना में जा बैठेगी, पहले दोष दे है, यो लोहा दे रखा सै किते, ये आम की फटकिया के ना बैट दे दिए, का बाबू ने किते सोपे दे रखे सै, ये ना उनके पुगाने नग मुश्किल हो जाएंगे माँ बेटा ने। ठीक सै। हाँ, 2 मिनट में लगवाए डबल। तुम भी मतलब है ना, 10 तोले दे रखे तो 20 तोले लखवाओगी तू, मान जा तू। हाँ, और मैं तो उनको ठीक कर लिया काम है, कम से कम दहेज की धमकी तो ना देगी, लव मैरिज कर लिया तो यो। या तो तीसरे दिन लाग गए कहने बस केस कर देंगे, कर देंगे, या ना करेगी सही सै, जो कि मैं बात ठीक करया भाई। हाँ। तन्ने लागे तेरे घर के मान जाएंगे अपने ब्याह खातर? मान गए रे, ना माने रे ने तो घर तो बाहर काढ दे रे। इतने भीतर बाड़ लिया ना माने, माँ माननी चाहिए। और अपन किसका खसिया? अच्छा, तेरे घर के तो मान गए चलो, पर बेरा नी मेरे घर के कद मानेंगे? तेरे घर के ना माने कदे भी, तो तेरे घर के मान जा ना, तो उन्हें भाज के ब्याह करना ना पड़े रे। के बेरा इब मान जावे, ब्याह पाछे तो सबके घर के मान जाया करें। अमित। हाँ माँ। हाँ बेटा, जब तन्ने इतना ही बड़ा कदम ठाणा था, तो मन्ने बता दे रे, मैं के नाटू थी? माँ, तू तो को नाटै थी, पता हूँ थारे तन बाहर, इसके घर के कोनी मानते, या तो भाज के ब्याह करना पड़े। तो भाई, इसके घर के ना माने, न्यू कहा करे, ठोड़ पड़्या पत्थर भारी होया करे। माँ, हमने कोन लगदा, ठोड़ पड़्या पत्थर भारी होगा। ठीक सै भाई, तन्ने ना तो कदे मेरी मानी, मेरे तो सारे अरमान मैं ही दबा दिए। क्यों? इस बड़ना का भी गोद में ही करया था, अर तै न्यू लिया आया। वो तेरे मामर तो रह गए भाई, अक हम भात भरांगे, न्यू ल्यावांगे, वो करांगे, सारी दुनिया का खा रख्या, मैं कद तारूंगी बेटा? तो हम कर लेंगे अपना प्रोग्राम छोटा मोटा कोई, सारे बुला लेंगे। वो ना माने इस बात ने, अक बहू घर ना आली, जिम्मे पीछे चलू किस बात की? तो माँ, नू कोनी होया करती, तू सारी ना सोच्या कर, दुनिया तो नुए होवै है। ठीक सै बेटा, मैं मान गई ना, कदे न कदे इसके घर के मान जाएंगे। अर बेटी, कोई बात कोनी, मैं थारे तै दूर कोनी। माँ की ममता तो इसी होया करै, अक माँ कौन डाकण है, अपणे बेटे की खुशी थोड़ी ना वा बर्बाद करेगी वा। माँ, थम चिंता ना करो, अर के बेरा मेरे घर के भी मान जावैं। हाँ बेटी, जरूर मानेंगे। तू कोनी टेंशन ना लेवै। हाँ, ठीक सै। मान जाएंगे। मैं चाय पाणी बणा के ल्याऊँ सूं, थम बैठो इतणै। सै ना मेरी माँ, सही अपणा फेवर में है, ठीक सै ना? अर खुशी खुशी राखिए मेरी माँ नै, दुख नहीं होणा चाहिए। किसी बात करण लाग रहे थम, मैं तो माँ नै कोई दुख ना होण दूं। इब आड़ै आ गई तो थारी अर मेरी माँ कोई न्यारी न्यारी थोड़ी है। बस आखिरी तो यह सोच राखिए तेरी, ठीक है? बेटी तेरे घर ना आई है के? अच्छा, ना मेरे धोरै तो बस तीन चार का नंबर था बेटी, मिला के तो देख लिया। इब और किस तै बूझूं? तू बूझ के देख ले, तेरी कोई साथी हो, कोई ढब्बण। अच्छा बेटी, बता दिए। वो सविता ने तो भाज के ब्याह कर लिया। ब्याह कर लिया? हाँ। अरे, तेरी छाती चौड़ी होगी होगी गर्व तै, मेरे तै न्यू बताती है ना, अक बेबे नै भाज के ब्याह कर लिया। तू कड़े जा रहा था? क्या मार के? के हो गया बाबू? यार, तैं अपणी एक बार भी कोनी मानी। जे टाइम मान लेते तो आज मुंह दिखाण लायक तो हो जाते समाज में। अरे मन्नै तो दुनिया भर के काम रहे हैं, तू तो संभाल सके था। कॉलेज में जा है कि ना जाए, ट्यूशन पे जा है कि ना जाए, क्या नाम की एक्स्ट्रा क्लास लाया करती वा, एतवार आले दिन भी। मेरे तै बढ़िया तो उसनै कुछ कह दूं तो छाह उसनै, कि मैं कह दूं तो वही मेरे मारना भाजै। देख क्यूकर उल्टा बोलण लाग रहा है। तो बाबू इनकी के गलती है, कड़े कड़े ती पाछे जावैं यू के, अर थारे तै पहले भी समझाई थी, उसका ब्याह कर द्यो है ना, तो या इज्जत ना जावै रे म्हारी। ए बहू, देखण लाग रहा था रिश्ते, ये हथेली के ऊपर रिश्ते धरे हैं के? एकदम तै क्यूकर रिश्ता ठा जाएगा? एक महीने भीतर ब्याह होण की सोच तो रहा था उसनै, मन्नै के बेरा था या गुल खिला जाएगी। फिर बाबू थम तो या जिद लगा रहे थे कि मैं किते और रिश्ता कर दूं, वा जिद कह थी उड़ै क्यों ना करवाया, उड़ै कुण सा पार गेर दे रे वा? बेटी किसी बात करे है, क्यूकर कर देता उसकी गेले में रिश्ता उसका? करे के वो छोरा, सारी जिंदगी उसनै भीतां कै ला ला के टूक खुवावै के? बाबू, आपनै तो जो अपणे मन की करणी थी वा ली कर, अर आगली नै अपणे मन की कर ली। इज्जत तो म्हारी चली गई। अर इब मैं तन्नै कहूँ, राजी होकर उनके घरां जाकर बात बूत कर ल्यो, दुबारा कर द्यांगे उसका, लोगां नै मुंह दिखाण जोगे रह जांगे। बात सुन ले बहू, मेरे जीवन में मेरे कायदे कानून सैं, अर जो मेरे असूल सैं ना, उन तै मैं फिर कोन्या सकता, चाहे उसमें मेरी औलाद क्यों ना हो। मेरे खानदान की इज्जत के मैं बट्टा न्यू क्यूकर लगवा लूंगा? अर वा गई है, जितनी होणी थी म्हारी किरकिरी वा हो ली। कोन्या हो भाई इस घर में, इब उसका मेरे तै, इस घर तै, थारे तै कोई रिश्ता नहीं है। कोई उसतै फोन नहीं करेगा, उन्नै ढूंढने की कोई कोशिश नहीं करेगा। मरण दे उसनै, कोई वास्ता नहीं मेरा उसतै इबे। जा, भीतर जाके अपना काम कर ले। जीजी, काम बता दो और किमे, रसोई का समझा दो और मैं बना लूँ रोटी सब्जी। कोई जरूरी ना है रसोई में बड़न की, मैं आपे कर लूंगी। क्यां तै? इब तो मैं भी इस घर की बहू होऊंगी, काम तो मैं आप कर लिया करूंगी। बैठ एक बार। इब तो थारे बैठ के आराम करण के दिन आगे। मन्नै इस आराम की जरूरत कोनी। अर तू एक बात बता, तन्नै यू है पाया के किमे काम धंधा भी कोन करदा, ये तो सारा दिन कट्टे बढ़ांदा हांड्या जा है। और ये प्यार के ना दो दिन के चोचले सैं, जिंदगी ना कटे इसतै। तो जीजी, चोचले तो उनके होया करें जो दिखावा करते हो। हम कोई दिखावा थोड़ी ना करां हां। अर प्यार करूँ थी, जदे तो ब्याह करके आ गई। सारी बातां नै छोड़, नू बता, तेरे घरक्यां नै किमे कोन कही? नू फाट आ गई तू। तो फाट आ गई, जदे तो आई हूँ, घर के ना माने। अर मन्नै तो मेरे घरक्यां तै घणी ए कही थी, अक मैं तो अमित तै घणा ए प्यार करूँ हूँ, मेरा इसे गेल ब्याह करा दो। ना माने तो ये तो यो कदम ठाणा पड़्या। चूल्हा में बड़ गया इसा इसा प्यार। मैं नू कहूँ, देवारा सोई रही, जाकर नै संभाल देगी उसनै। आ जाते फिर आप, नू तो बता दो कौन सी चीज कड़े धरी है। हाँ, इब जित भी जागी मैं तेरे गेल की गेल हांडूं के? नौकरानी थोड़ी हूँ मैं। अर हाँ, एक बात और, जो भी काम करे ना घर नै, पहले एक बार पूछ लिए, कदे भी बिगाड़ के धर दे। ना ना जीजी, इस बात की चिंता ना करो, घर का तो मन्नै सारा काम आवै है। नू थोड़ी है अक पढ़ाई करूँ थी तो घर का काम ना सीख्या। हाँ, और ये जो आस पड़ोस की है ना, इन तै थोड़ी दूर रहिए, बहुत कले आ रही हैं। तो मन्नै पड़ोस में जाणा ए क्यों है? मेरे धोरै तो थम रही मेरी भाण, मेरा तो जी करेगा ना बतलाण का, जब थारी गेला ही बतला लूंगी। बेबे, हाथ जोड़ूं हूँ, मेरे धोरै ना बैठिए, मेरे धोरै भी टाइम ना रहंदा। अर देख ले, वो छोरी का भी कोन बेरा कित गई, इब वा ढूंढ के ल्याणी पड़ेगी मन्नै तो। मेरे धोरै टाइम कित सै? छोरी तो जीजी माँ धोरै बैठी है, मैं ही माँ धोरै ते आई हूँ। उसके धोरै किसनै कही है बैठण की? वा तो उसतै उल्टी बात सिखावेगी, खुद तो उसनै किमे आंदा कोनी। कड़ै मरगी? भाई हरीश, कई बार का सुत्या है? अर ना, इबे लेट्या था। तो फिर घेर कां कोनी देख के आया? कित जा आया तू? घेर में था, डांगर बड़ रहे थे। डांगर तो हांडे थे, सब काढ़े थे मन्ने। वो सारे गोसे फोड़ दिए, फिर माँ छो में होगी। माँ के छो में होगी, संजय तै कही थी, मखा इसका गेट लगा जा भाई। ठीक, उसने ये नहीं करना लग रहा। तन्ने संजय तै कह दिया, तन्ने मान ली, वो लगा जागा। बेरा कोनी किसा हो। माणस तो ठीक था वो भाई, उधर काम बना रहा आजकल। अच्छा, नू बता तू, छोड़। नू चोरा ढाल कै दिन लुकदा हांडेगा भाई तू? क्या था भाई? हैं? क्या था? तेरी टांग में है, तेरी गोबरी काढ़े, तेरे सुसराड़ी तेरा मर मर के लठ। बजा लिया तू उनकी छोरी ने। तो फिर और चारा के है, के करां और? चारा के है? इज्जत बेइज्जती बात आ रही अगला का, जमा गिरेड़ा काम कर दिया तने। तो मानने क्या कोनी भाई वे, उन तो कही थी, खूब कही थी, एक बार कोनी, इसने 100 बार कही थी, नु कहा मानदे कोनी। अरे फिर कम से कम इतना बड़ा कदम ठाण तै पहले सोच तो लेंदे। तो भाई सोच समझ के इतना बड़ा कदम उठाया है वो, अगले मानदे कोनी, नहीं मानेंगे तो कदम भी उठाना पड़ेगा। के करा, थके माणस है। इज्जत बेइज्जती पे बात आ जाए ना जी, माणस माणस ने मरदा बाहर कोन लगावे। और भाई मेरे तो रह टेंशन तेरी बताऊं तने, वारी सवेरे ना जाके रख तो बाहर तू। भाई ना तो मैं किते जांदा और किते हूँ बैठा हूँ ना, तो देखी जाएगी, भगवान भरोसे है। जो करना था भगवान भरोसे के, तेरा मार के तेरा कुतड़ा घसरा दे गाल में, बोला से भगवान भरोसे, मार चौड़ी चौड़ी फुकरी बेमतलब की। वो कर तू, तेरा सुसरा नंबर दे दे मन्ने, मैं कर लूँगा बातचीत। किमे बात सल्ले गल जाएगी ना तो हाथ पाँव जोड़ लूँगा, गलती तो करे रहे हाँ बेहुदा, हाथ जोड़न में किमे बुराई कोनी। भाई मैं तन्ने समझाऊँ हूँ, हाथ के सा पाँव पकड़ लिया अगला के, मानना कोनी, घणा ढीठ आदमी है, कुत्ता ला रही है कती। उस तै बड़ा कुत्ता तो मन्ने तू लागे है, अगला की छोरी ने बजा लिया और उसे कुत्ता बतावे, शर्म से माड़ी मोटी, जिबे कोनी मानदा हो, तेरे लक्षण दिखे से उसने। समझ में आई बात है? भाई, कुत्ता तो वो ही है, एक लठ पकड़ रहा था, भाव, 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 भाव। ए, बेहुदा, सुसरा नू बोल्या रखो, जिसा भी है तेरा धर्म का बाप सही वो। तो धर्म का बाप बण्या तो कोनी वो, उसके लक्षण कोनी बणन के। बेवकूफ, मोटी बुद्धि का, नुए नहीं बेरा तम के कह, के नहीं है। अरे बूढ़ी आगे ना कही, ये आई हुई छोड़ के चली जागी, घर का रहेगा ना घाट का रहेगा, दो नंबर का बट्टा लाग जाएगा, कोई ब्याह हो कोनी का, बता दी तेरे ती बात है। किमे कोन कहंदा मैं इसा के भाई, अर तू गल्ला ना पड़े, ठीक से? गल्ला ही मैं पड़ू, नंबर बता तू मन्ने उसका ले। अरे कोनी करे वो बात है यार, ना वो मानना है, मान जा। कोई फायदा कोनी भाई, उन्हें कदी अता पता ना देवा घर का, खामखां गलत काम हो जाएगा यार। बात करण का तरीका हो है, उन्हें फद्दू ना मान तू। उन्हें तेरा एड्रेस का ही बेरा, तेरा घर का ही बेरा, तेरा नूर बेरा, कड़ै हागण जा, कड़ै मूतण जा, कदे बे को मानदा हो। केले कोन ठा के ले रहा किसी के चोरी तै, छोरी बजा के ले रहा अगले की। तो फिर भाई तू के करा, नू बता दे ना, के कर लिया तू? अरे भले आदमी, मैं तो नू मानू था, देखा रिश्तेदारी जुड़ जा रही है, हैं? मानना तो हम भी थे, अगला तो कोन मानदा। तन्ने बात तोड़े अटक रही है। मैं इनको अमित तन्ने जिकरा करना चाहिए था भाई। चाचा ताऊआं ने ले जावां रे, बड्डा छोटा ने कहवां रे, किते न किते रिश्तेदारी काढ़ के रिश्तेदारी ही दाव लगवावां रे, मान जाया करे माणस। भाई। तन्ने तो कोर्ट तक किमे दिखे है कोनी, घर के लागे तन्ने फद्दू, तन्ने तो कोर्ट नजदीक लागे, घर के दूर लागे। आप ही तो बहुत घणी दूर सा, वो अपनी छोरी के कोन मानदा, किसके मानना था वो, राम की भी कोन मानना, जो उतर के नीचे आके कह देना कि हाँ बा, करवा दे इनका ब्याह, कराओ कोनी। मैं नू बताऊं, तेरे मेरे बालक होंगे ना, समझ में आई बात है, तन्ने जी बेरा लागेगा। इब कल छोरी मेरे भी है भाई, बड्डी होगी ना, और ई ढाल की अट्टी बट्टी बात करेगी, मैं सुन लूंगा। तेरे होगी, तू सुन लेगा, तू बता। भाई, आगे के आगे देखे जाएगी, ये दिमाग में भसूड़ी ना गेरे तू। हाँ, तो फिर ये तो बात है, असल बात तो या है, आगे की छोड़ो, दूसरा तो कोई मतलब नहीं। खुद पे बात पड़े है ना, जिब आदमी का दिमाग में भसूड़ी हो जाए से, खुद तो लगा के चाल लिया कर, यो कदम ठाण ते पहले हम तू के करण लाग रहा से, तेरे ऊपर जो बीतेगी वो अगला कितनी बीतती होगी। कोई गलती कर दी, मन्ने आड़ै आ गया, 2 मिनट बैठना आया था, बैठ लेण दे शांति ते। अरे भले आदमी, तू तो तेरा घर शांति ते बैठा से, बढ़िया खावे से, बढ़िया पीवे से। जिनकी छोरी भाज के आ रही है ना, उनने पूछ, एक महीना तो घरां ने चूल्हा कोन जळ्या होगा अगला के, और रो रो के बुरा हाल हो गया होगा न्यारा। छोटी बात नहीं है मित्ते या, इतना बड़ा कदम ठाण ते पहले सोचनी चाहिए थी तने, के बीतेगी अगले पे। भाई, या तो मन्ने बेरा है, कदम बहुत बड़ा ठा लिया, और कोई मेरे धोरै ऑप्शन कोन था भाई, कति लास्ट हथियार यो ही था, कै तो मरना और कै फिर कोर्ट। के मरना होता भाई, मैं तन्ने नू कहूँ, मैं मना लूँगा, हाथ पाँव जोड़ ले, तू नंबर मिला तू उसका ले। भाई मान जाओ, मानना कोनी मानना भाई। अरे मैं बैठा हूँ ने। बार बार बना को तो मान जा यार। तू घबराओ ना, तू मिला नंबर। देख आराम तै बात करिए तो फिर। अरे मैं पागल थोड़ी सूं, खोट कर रे बोले आराम तो ठाडू बोलूंगा, खोट ले साग लिया के। ले, मिल रहा है। ठीक है। मिल रहा है। हेलो। राम राम जी। बनवारी जी बोलो के? हाँ, हरीश बोलूँ था जी, मदनेडी आला। हाँ जी, मिलके बात कर ल्यां तो बढ़िया था। देख ल्यो जी, गलती तो सही म्हारी, अर हो जा अगर गलती, देख ल्यो, गलती जो किमे सुधार में आ जा तो इस बात पर माटी पड़ जाएगी, किमे आणा जाणा होगा तो आप भी मुँह दिखाण जोगे रह जाओगे समाज में। अर म्हारला तो इन्नै गंदा काम करे दिया, ये तो सही बेहूदा खानाबदोश जलील हैं। इन्नै माड़ी मोटी नी सोची अपणे परिवार की, हैं, के खानदान था म्हारा, के बात थी। हाँ जी, आप तो आपकी जगह ठीक सो ए। कोई बात कोनी जी, करो तो हाँ कोशिश, हैं, मान जाएंगे और परिवार वाले मान जाएंगे जी। बाप का मन में है ना माड़ी मोटी, तो मान जाएंगे, वो भी मान जाएंगे। हाँ, मिलो जी, एक बारी मिलना चाहूँ। ठीक सै जी। देख्या भाई? के कहा? हैं? बात करण का तरीका हो है। माड़ी मोटी जीभ दाबी है अगला नै, नरमाई तै बात करी है। रो था अगला फोन में को भी, भरल भरल आंसू आम थे अगला के, बता, हैं? ये फोन पर छेछरबाजी करके दिखावै, आड़ै आ गया ना, लेके जागा इसने, मेरा ढूंढ उजाड़ेगा तू। अरे जिसकै लागै सै उसे नै बेरा हो सै, ठीक सै, तन्नै लागै छेछर है। अगला कालजा टुकड़ा काढ के ल्या रहा सै, तू करे बकवास सै, लेके जागा तो अगला ही बेटी सै। अगला बूढ़ी कोन लागै, कर लेगा आणा जाणा भी। अगला कालजा टुकड़ा दिख गया तन्नै, तेरा भाई कोन दिखदा? कोनी निमड़ी भी तरस? अरे तरस घणी ए सै, ये दो दिन के चोचले हो सै, अर इब भी तू गलती नै गलती नहीं मान रहा। ओ भाई, ठीक सै, मैं हाथ जोड़ूं हूँ। देखा भाली करके। मन्नै बख्श दे, अर इसनै आड़े रहण दिए, कदे हाथ पकड़ा दे। बता दूं भाई, अच्छी बात नहीं होगी, अपणा बाहर बात कर लियो उस गैल। अरे देखा भाली करके करवा दियो तेरे, के बूढ़ा हो गया था तू। काख भी चौड़ी करके चालै सै जणू तो किला जीत लिया इसनै, लाल किला पै झंडा फहरा कश्मीर में मन लागै। बेटी जब बेहूदा करे ओड़ा, माड़ी मोटी शर्म ए कोनी, के करण लाग रहा सूं के नहीं। या इज्जत रह रही थी गाम में, या भी खो दी। देख, काख में दाबी हंडी जागी। अर ये देख, छोरी की जराब के हाल हो रहा है, भगवान को मानना। राम राम जी। राम राम जी। मौसी, मन्नै पिछाणे कोनी। मैं सविता का पापा। अच्छा। सविता है, अमित है, आइयो बेटा एक बार। बैठ जाओ जी फिर। बैठ जा बेटी। सविता कित सै? राम राम। हाँ, ठीक, ठीक। वो कुर्सी लेके दे भाज के। बैठ जाओ, अभी बैठ जाओ। हाँ जी। सविता बेटी। बाबू, थम आड़े क्यूकर आए? बेटी, तन्नै तो अपणा फर्ज निभाया नहीं, ना मेरे तै न्यू बताई अक मैं के कदम ठाण लाग रही हूँ, कित मैं जाण लाग रही हूँ, किसकी गेल्या रिश्ता निभाण लाग रही हूँ। पर मैं तो ठहरया बाप, मैं अपणे फर्ज तै थोड़ी गिर सकूँ हूँ। माँ बाप नै तो औलाद की खातर झुकणा ही पड़्या करै। मैं तन्नै लेण आया हूँ बेटी। बाबू, मन्नै तो थारे तै समझाण की बहुत कोशिश करी थी, थम ए अपणी बेटी नै समझ ना पाए। अर मन्नै आड़ै कोई भी दुख कोनी, जिस बात का थमनै डर था। बेटी, वा बात तेरी ठीक है, पर तू इब भी अपणी जिद के ऊपर अड़ी खड़ी है, अपणी खातर नहीं। अर तो कम तेरा बाप चाल के आया है, अर तो इब तो मेरी मान ले, इब तो चाल सके है तू, आ जाइए फिर। अगर जब तू खुश है, तो मन्नै इस रिश्ते तै भी एतराज नहीं है, पर एक बार लोक दिखावा तै मेरी गेल्या घर नै चाल सके सै। ना जी, किसी बात करो हो? अरे, इब तो रीति रिवाजां तै सारे काम करेंगे, इब तो बाबू भी राजी हो गया सविता। भाभी, मन्नै तो लोक दिखावे की जरूरत ए कोनी। अर ब्याह तो हमने कर ए लिया। अर बाबू, मैं खुश हूँ आड़ै। अर जिस दिन राजी राजी बुलाओगे ना, उस दिन मैं अर थारा जमाई राजी राजी आवांगे। बेटी, मन्नै तेरे तै पहले भी कही है अक मैं थारे तै नाराज नहीं हूँ, पर बाकी ठीक है, अगर जे तेरी याए मर्जी सै ना, मैं तो न्यू चाहूँ सूं अक तम खुश रहो। ठीक सै, पहले मैं इस रिश्ते खातर कती तैयार नहीं था, लेकिन सर बेटा, मैं हाथ जोड़ के कहूँ हूँ, इस मेरी बेटी में मेरी जान बसै है। मन्नै आज तक इसकी आँख में पाणी नहीं आण दिया। इसके मुंह में तै बोल पाछे लिकड़्या है, कुछ भी चीज चाहिए हो इसनै चाहे, इसकी आँखां में देख के मन्नै वा चीज हाजिर कर दी है इसके आगे। ज्यां तै मैं थोड़ा स्वार्थी हो गया था, के एक इसा बंदा जो बेरोजगार है, जो कुछ कमाता ना धमाता, मेरी बेटी के खर्चे, मेरी बेटी के नाज अर नखरे क्यूकर ठा पावैगा? ज्यां तै मैं उस बहकावे में अर अपने स्वार्थ में थोड़ा ऊंचा नीचा बोल गया था, अर मेरी बेटी नै समझ नहीं पाया। लेकिन मदद चाहिए हो तो मेरे तै कद्दे भी मांग सकै है। ये बेटा, हाँ, आप इस तै बढ़ के हो मेरी खातर। बाबू, हम दोनों कति खुश हाँ। बस मदद या है कि म्हारे सर पर हाथ धर के आशीर्वाद दे दो। हाँ जी, ठीक कहण लग रहा मेरा बेटा। अरे, इस बात की तो चिंता ही ना करो कि थारा जमाई मेरे नखरे ना ठाता होगा। इतने नखरे तो थमने भी ना ठाए मेरे, हाथां पे राखे। इस बात की चिंता ना करियो। ठीक सै तो बेटी जब अर बाबू, मैं तो नू कहूँ, थम आए तो हो इतने दिन मेरे ते मिलण, आज आड़े ही रुक जाओ। अच्छा बेटी, तन्नै न्यू बेरा है, तेरा बाबू कितना असूलां का पक्का है। अर मैं आड़े जब पाणी की एक घूंट नहीं पी सकता, अर तो एक दिन में के मैं हवा खांगा आड़े बेटी? बाबू, मैं कहण लाग रही जब इतनी, रुक जाओ आज। ना बेटी, मैं मेरे असूलां के खिलाफ नहीं जा सकता, मन्नै चालण दे। बाबू, बेटी की ना मानते, कम तै कम तेरा इस बेटा की मान ले। थारा यो प्यार, यो सम्मान, यो आदर देख के मेरा पेटा तो ऊं ए ना भर गया। मन्नै क्यां की जरूरत सै? लेकिन बेटा, जो मन्नै कह दी, वा इब तम मान लो। ठीक सै, घणी बात नहीं बधाओ, मान लो। बाबू। चौधरी। ना। बाबू, ना बाबू, हम नू कोन जाण दें आज। आज कोन जाण दें बाबू। रुक जाओ, जब इतनी कहण लाग रहे हैं तो सविता जीजी का भी मन रह जाएगा। ठीक सै, जब भाई ना ही मानते तो भी चल ठीक सै, आज रुक जावां। बेटा, चाय पानी बनाता हूँ। कैसे रे? अरे बेटा, ठंडे ठंडे लेके आ और नमकीन। बैठ जाओ बाबू, मैं लेके आऊँ सामान। ले जी, बैठ जाओ। हाँ, चौधरी, आप भी आ जाओ ना, बैठां हैं, थोड़ा बतलावांगे। चलो, क्यों नहीं, नू जाओ जी। अच्छा, कोई बात ना, के सिरहाणा पाधा ना होता, इतने बराबर के हो गए, थोड़ा उरे नै आ जाओ ना। भाई और के करता, एक बेटी है, और मन्नै तो सोच रखा है वो सेक्टर वाला प्लाट भी अपनी बेटी का ही नाम करा दूंगा मैं। हाँ, और के, इस तै न्यारा मेरे धोरै के है? और ओ के हो गया फिर, वो प्लाट मन्नै कौन सा बेटी तै बढ़ के है, उस्से के नाम करा दूंगा, उस्से का था। हाँ जी, आप कौन? म्हारै बाहर आके के करो हो? अच्छा ठीक है, मैं बाद में बात करूंगा जब। आप? मैं तो जी इस घर की बहू हूँ, आप कौन हो? अच्छा बहू, मैं सविता का पापा। अच्छा अच्छा, नमस्ते जी। नमस्ते। फिर आप याड़ै क्यां तै खड़े हो, अंदर चलो। हाँ, चलो। चाय पाणी पिए के आपने कोन पीवै थी? ना, कोई ना, चलो आप, मैं हूँ, पी लेंगे। नमस्ते जी। कोई अंकल ना मौसा ना चाचा ना ताऊ ना कुछ ना, तो मन्नै लाग्गै कुछ घणे खुले विचारां की बहू है। अच्छा जीजी, फिर चालां इब हम। अर एक दो दिन में ना अमित जी नै लेके आ जाइए, तेरा भाई भी मिल लेगा। हाँ, हाँ भाभी, आए जावांगे इब तो। हाँ। बेटी, फिर एक काम कर, तू जा घर नै, मैं आ जाऊंगा। मन्नै एक बार थोड़ा काम सै, आड़ै सेक्टर आले प्रॉपर्टी डीलर धोरै जाणा है, वो एक प्लाट लिया था, उसके मैं साइन सुइन करने हैं कागजां पे। ठीक है बाबू। सही सै मौसा, म्हारा भी जी सा लाग रहा है। एक दो दिन रुक के जाओ, आए हुए सारे काम निमटा लियो अपने। म्हारा भी जी लाग रहा है, दो चार दिन रुक के जाओ। ठीक सै बेटा, देख लो जी, तो जण बालकां के संस्कार, मैं तो गद गद हो गया कति। इतनी बढ़िया रिश्तेदारी, मन्नै किते जूती भी ना तुड़ाणी पड़ी, अर मेरी झोली में आण पड़ी। आप तो ऊं घबरा रहे थे, अर गलती इसमें आपकी भी कोन्या मौसा, मन्नै नू बेरा है, बेरा के है माँ, अड़ोसी पड़ोसी ज्यादा तकलीफ होवै है। हाँ। आंगली लाए जा, तेरी छोरी नू कर दिया, तेरी छोरी भाजगी, रिश्तेदार भी इसे दुश्मन हो जाए हैं। जिब्बे तो। माणस का दाऊं दाऊं है ना, नू टेंशन करते हैं। ऐसा है बेटा, मैं बताऊंगा, आजकल दुनियादारी बड़ी खराब चल रही है, ना तो किसी अड़ोसी पड़ोसी की माने, ना किसी रिश्तेदार की। झूठी साची कान में के बेरा के किसके खिलाफ, फलाणे की गेल्या न्यू बोलै था, वो बोलै था। जिसके ऊपर भरोसा सै ना, उस माणस के ऊपर कदे शक नहीं करे। सही बात है। है ना? जमा सही फैसला लिया मौसा बनवारी। इब तो रिश्तेदारी बन गई, इब तो कदे थारा उरै आणा और कदे म्हारा आड़ै आणा जाणा, इब तो लगे रहेगा ना। बढ़िया रिश्तेदारी होनी है ना। और कोई बात ना, बालक सै। ठीक है भाभी। नाराज तो ना होगी सै बहू? ना, उनने कह दूँ, थमने छोड़ आऊंगे। ठीक है सविता, कह दे, मैं चली जाऊंगी फिर। ठीक सै भाई, ले मैं भी करके आऊँ डांगर ढोर की। ठीक सै। मैं लोट मौसा। हाँ, ठीक है। कोई बात कोनी, जा आइयो, हाँ। थम जाओ जी। ठीक सै। तेरा अपना घर है। 10 बजे बैंक खुलेगा, कर आइयो साइन। और उषा। हाँ जी। डर गई थी के? आपने कुछ चाहिए क्या? चाय बनाऊं? चाय की नहीं, मेरी इच्छा कुछ और थी। मतलब? मतलब चाय की नहीं, मेरी इच्छा कॉफी की थी। तो फिर कॉफी बना दूंगी, नीचे आऊँ हूँ, बस मैं एक बार कपड़े सुखा आऊँ, आप नीचे जाओ। कोई बात ना, नीचे भी चाल पड़ांगे। और वो भी मन्ने आप तै एक बात करनी थी। बोलो, क्या बात करनी है? आप बहुत खूबसूरत हो, बहुत सुंदर हो आप। के कहण लाग रहे हो? शर्म ना आंदी थमने? नू तो देख ल्यो, अक आप कौन हो और मैं कौन हूँ। मैं समझूँ इन बातां ने, लेकिन मैं के करूँ? और वो कहा करें ना, प्यार की कोई उम्र नहीं होती, अर ना प्यार कोई जात देखता। और फिर रही बात, रिश्ता ही के है म्हारे बीच? यो कोई रिश्ता थोड़ी होया करे, म्हारा कोई खून का रिश्ता ना है। और सच पूछो तो मन्ने ना, पहली नजर में आप ते प्यार हो गया था। और फिर आप भी तो देखो ना, आपने मेरे ते कोई नाता थोड़ी बनाया है, आपने मेरे ते नमस्ते भी, नमस्ते जी कह के कही थी, जणु कोई अपने किसे दोस्त ने, किसे तो मेरा स्वभाव ऐसा है, मैं किसे ने इसमें चिंता क्यों करो हो आप? सोचण की जरूरत थोड़ी है। या आपकी उम्र है और आपने के इस तो एक बार थोड़ी ही बात तो सोचो, आपकी छोरी की ससुराड़ है, अगर किसी ने बेरा लगा ना तो मुश्किल हो जाओगी। सुनो, किसे ने कोन्या बेरा लगे, और इतना ही मन्ने बेरा है, अगर मेरे ते नाराज होती ना तू, अर तो इब ती मेरे थप्पड़ मार देती, चिल्ला कर तू लोगां ने कट्ठे कर लेती, लेकिन मन्ने तेरी चुप्पी में तेरी हाँ देख ली, सुन ली। और मेरे धोरे पैसा बहुत है और मैं तन्ने किसी भी चीज़ की कमी नहीं रहने दूंगा। अच्छे अच्छे कपड़े, महंगे महंगे जेवर, मैं तन्ने सारी चीज़ दे दूँ। और मेरे धोरे प्लाट भी है, जमीन भी है। और तो हाथ पकड़े, हाँ पा। देख, और मन्ने न्यू भी बेरा है, मेरे ती सविता ने फोन पे बताई थी, तेरी माँ की तबीयत खराब है और तन्ने पैसा की जरूरत है। ले, इन पैसा से काम चला ली। मैं और आज शाम ने मैं जाऊँगा और मैं एटीएम में ते पैसे कढ़वा लाऊंगा और सांझ ने आवेंगे सारे। उससे पहले मैं न्यू चाहूँ हूँ, एक बार तू मेरा प्यार कबूल कर ले। आजा, चिंता मत करे, किसे ने कोन्या बेरा पटे, सांझ ने आवेंगे सारे। बाबू, गए कोन तम? बेटा, मैं गया था वो, लेकिन आज शनिवार था ना, जाते लंच में वो, अमित? हाँ, ऑफिस अपना। मैं तो बस कपड़े सुखाण आई थी, और के करूँ थी अड़े? धो लिए, सुखा दिए, नीचे चलो ताई। मैं नीचे के करूँगी? तो आड़े के करोगे? इब काम तो हो लिया। इब तो कपड़े रह रहे, हाँ दे दे, वा बाल्टी धरी, उसमें भी पड़े हैं। कोई बात नहीं, मैं सुखा दूंगा, तम नीचे चलो। थम जाओ, मैं आपे आ जाऊंगी कपड़े सुखा के ने। ठीक सै। चल बाबू, आपां चलां। हाँ, चल बेटा, नीचे आके अर एक कप कॉफी बना दिए। ठीक सै बेटी। मुश्किल ही बची हूँ आज तो। के बात है, तेरा बाप गया कोनी के? ना गया इबे, बताई तो थी थारे तै, आज काम होगा कुछ। काम? अच्छा, इसने काम बढ़ा गाड़ा है पाछे, पहले ना बेरा देखो काम है। तो के बात होगी, चले जांगे कल। और मन्ने तो भतेरी कही थी बाबू, अच्छा ना लगता, खामखाई मेरी सासू भी बोलेगी। तो बोले बेटी, के मैं तेरे पे इतना बोझ हो गया कि एक दिन रह भी ना सकता, तो के कहती बता? बोझ होने वाले काम करा है यो, इसके व्यवहार ठीक नहीं है, बता दूँ। क्यों, व्यवहार ने के कर दिया ऐसा? टाइम आने पर मैं सब बता दूंगा, उसने समझा दिए, चले आ जा आड़े तै। मेरे तो ना कही जा, और जै तन्ने इतना ही भूंडा लागे ना तो खुद ही कह दे, चला जाएगा। तो आड़े खाट घलवा दे उसकी। क्यों कहती तू? मैं क्यों खाट घलवा दूं? और तू तन्ने ब्याह के ल्याया था, उसने ना ल्याया। फेर वो के तेरी छाती पे छड़ा गाड्डे है, ब्याह के ल्याया था? मन्ने भी ब्याहण की टाल कर दे तू। छाती पे नहीं, इज्जत पे छड़ा गाड़ दिया उसने, माटी कुटवावै बुढ़ड़ा यो। माटी कुटण ने रह के रहा है? सारी हाण मेरे घरक्यां ने कहे जाया कर तू, अच्छा आणा जाणा करे थारे घरां। यार तू तो नाराज होगी, किमे देख्या ना मन्ने, जब मैं बताऊं हूँ। क्यों, इसा के देख लिया तन्ने? ना बता सकदा तन्ने, बता दूंगा टाइम आण पे भी। रहण दे, कुछ ना बताओ तू, तेरा ना ठाली पड़े का दिमाग चाल लिया। और तू न्यू कह था कि आज किते काम देखण जाऊं, मिल्या कोनी? गया था, कोनी मिल्या। 3 दिन पाछा नाम ले है, वैकेंसी खाली हो जाएगी और नौकरी मिल जाएगी। बस तेरे खातर तो आजकल, आजकल। किमे काम धंधा करेगा ना तो इज्जत बनेगी, घरक्यां ने भी न्यू कहण जोगे हो जाएंगे। अरे तो मैं क्या करूं, कर्म पे पत्थर पड़ रहा है। मैं क्या राजी कोन काम करके? कद उठेगा यो पत्थर? मन्ने के बेरा कद उठेगा, किस्मत इसी लिखवा के आ रहा हूँ, मेरा हाथ में बात सै। हाँ, सारी हाण बस किस्मत ने दोष दिए जा कर, बेरा ना के लिखा, मिल जाएगा, काम धंधे की भड़क ना लेवे। तो मेहनत कोन करदा मैं? कौन सी मेहनत कर दी? और ये मेरे पे के मूंगफली फुड़वाओगी? सारा बाजा नड़ना रहा। बाहर का काम ना मिलता, इतने गेल लाग के घर का ही करवा दिया कर। आज मन्ने अर तेरी भाभी ने इतना गाबा धोया है, धवाया क्यों ना गेल लाग के? हाँ, देख्या मन्ने वो गाबा, धोया होड़ा और सुख्या होड़ा भी। काम ना करवाणा ना, साफ साफ कह दिया कर, ये बात मत घुमाया कर। तो नाटी के तेरे ते काम कराने की, बता, बतांदी भी कोनी, यो कर दे, यो कर दे। ठीक सै, चाल तै, आज तू सब्जी बना ले, मैं रोटी बना लूंगी। मैं रोटी बना सकूं, सब्जी बनानी नहीं आंदी मन्ने, पहला बता रखी तेरे ते। तो तन्ने आवे के है? रोटी बनानी। चल तो रोटी तो बनाओगा। हाँ, रोटी के दिसी गोल गोल। चल। कड़ै जागा इन्ने पहर के नै? बरात में जाऊंगा, चल लेगी? किसकी बरात में? फिर इसे भूंडे पहर के जागा के? तेरा बाबू की बरात में जाऊंगा। सारी हाण आडी बात करनी, बता दे ना ढंग तै। तो फिर तन्ने कोनी, आदमी तैयार होण लाग रहा है। कड़ै जागा, कड़ा मार दिया, काम बने तो सुसरा तो टाल हो जा। कड़ै जागा, कह के बता रहे कि न्यू क्या करे, कड़ै जागा। बात पूछने का तरीका होया करे कोई। बता दे बीबी। अरे। अच्छा, इब के कहूँ, कित जाओ हो? हाँ। हाँ, कित जाओ हो? खेत में जाऊँ, पानी का ओसरा है कि वहाँ पानी देना है। तो फिर इब जाओ तो इसका मतलब रात नै कोनी आओ? तड़के आ जा किते 5-6 बजे ती, समझ में आई बात है? रात नै कोनी आओ, रोटड़ी घाल दे, खा जांगा एक आधी। ठीक सै, ल्याऊँ घाल के नै। हाँ। गेट बंद कर लिया, आराम तै सो जिए, कदे फोन पे फोन करे जा, तेरा हो जाओ चाटी बाहर जान दिए, दे फोन, दे फोन, दे मिस कॉल, दे मैसेज। सुना है के? किसी पसरी पड़ी है? सर में दर्द हो रहा मेरा तो। खड़ी हो ले, रोटी घाल दे। थारी भाभी रसोई में थी। क्यों, भाई साहब तो खेत में गए और तो वे रोटी बनाने लाग रही थी, जाके उन पर लेके खा ल्यो। तू घाल दे तो क्या हो जाएगा? और उसे लगा तेरा बाप है? वे तो ना गए, थारे तै बताई तो थी, कल जाऊंगे, आज का और काम है। और कोई ना, चले जाऊंगे कल। जाओ रोटी घलवा ल्यो, और मन्ने भी ना खाई, मेरी भी घलवा लेग्यो। मैं जाऊँ, लौट जा तू आराम तै। धर दे इस फोन नै। मेरी आंखें में देख रहा हूँ, के रहा है इस फोन में। पाए सीधे कर, लंबे कर। मैं बैठा हूँ, जो आराम तै खुल के बैठ। आप आए हो, बाहर कोई था कोनी? दुनिया है बाहर, पर म्हारे घर तै बाहर सै ना, घर के भीतर तो आपां दोनों हां बस। तो आपने के बेरा लग गया कि वो खेत में जा लिया? मेरे मूसां तै भी तेज कान है, मैंने सुन ली थी जब वो न्यू कह था अक मेरा पानी का वार है, मैं तड़कै आऊँगा। जब मैंने सोच ली थी अक मखा आज सारी रात बाहर है वो, दूध के पतीले की रुखाली आज बिल्ली नै करनी है। तो तू बता, बिल्ली तो पतीला चाटेगी। सांकल क्यां तै बंद कर राखी है भाभी नै आज? भाई नहीं हो, जब तो भाभी बंद करे कोन कुआड़ां नै, क्योंकि दाल में काला है। और ना बाबू अपना कमरा में। यो कौन आ गया? हरीश आ गया के? इब के करां? भाभी, भाभी। के करे बाबू आड़े? के करण लग रहा है? कुछ ना। चुप हो जा भाभी। के करे बाबू? अरे मन्ने शर्म आवै तेरी बाबू कहंदी ओड़ी। तन्ने यो गंदा काम करया। मन्ने माफ कर दे। शर्म बेटा, मन्ने माफ कर दे। शर्म आवे के? के बात होण लग रही है? के बात होगी? कहूँ था ना मैं, माटी कटवावै एक दिन ये बूढ़ा, और आज वो ही काम कर दिया। के हो गया? क्यों चिल्लाण लाग रहे हो रे? इसका मुंह तो सुन ले, के हो गया, के करया इन्ने, के कांड रचा है? बाबू। बेटी, तम गलत समझो तम, इसी कोई बात ना थी। मैं तो बहू गेल्या बैठा था, इसकी तबीयत ठीक कोना थी, मैं तो न्यू बूझण गया था, नवाया पाणी लेके आऊं के। के बोलण लाग रहा है चौधरी? बहू तेरी बेटी सै या तू? अच्छा, चपड़ाओ ना मन्ने। हाल चाल बूझण गया था तो कुंडी ला के बूझेगा? चुप हो जा भाभी तू आड़े, बोल ना। अरे मेरी आंख्यां दूर हो जाएगी ना तो तेरे खातर बड़ा ठीक होगा। हाँ बाबू, अरे तन्ने के बाबू कहूँ मैं? मन्ने माफ कर दो। कहूँ था अंदर दे मैं, कहूँ था ना पहले, आखिर बचा दे करता है, यो माणस काम का नहीं है। पर नहीं, तन्ने तेरा बाबू दिखा था बस। बाबू, ये के करे कर्म करे हैं तन्ने? थोड़ी बहुत भी शर्म ना आई? मेरा घर उजड़वाण आया था के तू आड़े? ये कुकर्म करण आया था? जब तन्ने गू ए खाणा था तो किते बाहर खा लेता, आड़े आणा जरूरी था? कौन सा जन्म का बदला लिया इसने, न्यू पूछ ले एक बार। मन्ने ना बेरा था। मन्ने अरे मार दे इसका दो चार। गू खाणा कोनी यो, यो तन्ने पाप करया है, पाप है। बेटा, मन्ने माफ कर दो, मन्ने नहीं बेरा था कि मैं जाणे अनजाणे इतने गलत रास्ते पे पहुंच जाऊंगा कि मन्ने मेरी माँ। छोटा बालक कोनी तू, तो अनजाणे में हो गया। माँ। ठीक सै। मेरे बाबू ने के कह ले, आदमी की तो ऊं भी कुत्ते जिसी जात होवे, जीजी का के कर ले, शर्म तो इसने आणी चाहिए। घर की घर में इन्ने न्यू भी शर्म ना आई अक म्हारा के रिश्ता लागे। मेरा बाबू था तो बाबू तो इसका भी लागे था। ना, इसका तो खसम बन के आया था यो। ए सत्यानाशा, डूब के मर जा किते, कुआ झेरा पांदा हो तो तन्ने, बेशरम लुगाई। अड्डा थे के हाथ की जीभ है। मन्ने माफ। लिकड़ जा आड़े तै। अरे हाँ, बात सुन तू, जब तन्ने तेरा बाबू की मेर हो ना, तो तू भी लिकड़। किसी बात करो थम? अर मेरे खातर तो मेरा बाप मर ए गया, मन्ने तो इब बाप कहते हाण भी शर्म आवे है। बाप नाम पर कलंक है तू, कलंक। लिकड़ जा आंख्यां आगे तै। धक्के मार के काढ दे। खोया जा, माँ हाथ लाणा भी ना चाहता इसके, इतना गंदा आदमी है यो। ले, बोले इतनी बड़ी बड़ी फेंकै था, मैं इसका बाप सूं, मेरी बेटी सै। जब तो न्यू कह था, मैं भाषण कोन दूं, न्यू कोन करण दूं, वो कोन करण दूं। देखे तेरे लक्षण, देखे के बाबू के। उसने देख लिया, हाय सत्यानाशण, डूब के मर जा तू, बेशरम है। अरे मरती है तो कोनी, मर जा तो काम चाल जा। आ जा बेटा, छोड़ ना, आपे देख लेगा इसका आके ना। बस, कटी रहा बेटा, ठंडा।